राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के सीजी के टुरा ब्लॉग म। संगवारी हो, आज मोर घर के प्लास्टर के तीसरा दिन है, अउ आज मतलब दूसरा ब्लॉग है, मतलब पहला ब्लॉग जो चालू हो रहिस, स्टार्ट हो रहिस, वो दिन बना रहे, अउ दूसरा ब्लॉग आज बनात हूँ। कल तो मैं अंते चल दे रहे संगवारी हो, गाँव चल दे रहे, है ना, तो फिर कल के ब्लॉग ला नहीं बना पाए हूँ घर के ला, तो आज बनात हूँ। तो देख सकथो, ये दे, थोड़ा सा, मतलब एक कमरा बाँचे लगभग, ये वो जो हॉल है ना, वो बाँचे हवे प्लास्टर होए बर, अउ जो कमरा मन है ना, वो फाइनल हो गए है। अउ किचन ह अभी चालू है, अभी चलत है किचन में, अभी खाना वाना खाए लगे, लंच हो गए है, 1 बज गए, तो अभी फिलहाल मन खाना वाना खाए लगे, खाना वाना खा के ही तो फिर स्टार्ट करिही। अब कतना कन होथे आज पता चलही शाम तक। देख सकथो संगवारी हो, एदे मसाला बन के माढ़े हे, यहाँ फैले हुए नहीं है कुछ, अउ ये मन थोड़ा सा बचे हे एती बर। सीमेंट ह खतम हो गए लगभग, थोड़ा बहुत बचे, पर ज़्यादा नहीं बचे। अउ रेती भी पूरा खतम होए के चांस पा गए संगवारी हो, एहू खतम होने वाला है, थोड़ा सा बचे हे। फिर ये मेर के तो बस समाप्ति हो गई समझो, अउ अधूरा हो गई समझो, हमर जो घर है बने, वो अधूरा हो गए हवय। अंदर ह मतलब तीन कमरा, दो कमरा, एक किचन ह कंप्लीट होने वाला है। मतलब किचन ह तो अभी कंप्लीट होए नहीं है, संझा टाइम तक हो जाना चाहिए, ऐसे ही उम्मीद है। अब हो जाए तो अच्छा बात है, हो जाही। किचन कतेक बड़ रही, छोटे से किचन है, कंप्लीट हो जाही संगवारी हो शाम तक के। अभी मतलब, अब चालू कब होही तो पता नहीं है, काबर कि अभी तो खतम हो गए रेती का, अउ रेती मंगवाए पड़ही फिर से, अउ रेती का ही शायद बंद है, इसे करके सुनाई पड़त है। तो का बोलथे, जो रेती लाथे नहीं हाईवा में, ओवर रेडी वाले, मतलब बंद है, अभी रेती नहीं आते ऐसे करके। देखथन का होथे, फिर पता चलही कल जब रेती बर जाही तब, है ना। अभी फिलहाल ठीक है, जैसे भी है चलत है। आज में हो जाना चाहिए किचन, किचन हो जाही, सामने को एक ठो दीवार हो जाही, तो फिर तो ये दे, ये वाला ह फाइनल हो गए है परसों के, नहीं, हाँ, परसों के, ये दे। अउ ये वाला होइसे कल, ये वाला होइसे कल, जो तो अंजोरो नहीं है, एकदम अंधियार है। ये चलत हे दे, थोड़ा से बाँचे हे। एती बर बाँचे हे। एती ऊपर ह बाँचे हे। ये चालू हो गए, ये चालू हो गए। तो संगवारी हो, तगड़ा से बारिश चालू हो गई, देखत हव, खतरनाक। अउ मौसम तो ऐसा खतरनाक बने हे, जेकर कोई सीमा नहीं। ये दे, आधा अधूरा होइसे काम हो गया, पूरा नहीं हो पाइस, होत हे धीरे धीरे। देखिए, एक कनी बस पानी गिरे संगवारी हो, दे नाली चले चालू हो गई, पानी एती बर भी पानी आ गए। ये पूरा खतरनाक टाइप के मौसम बन गई है। अउ मैं चुपे चुप देखत हँव, मजा आ गया लेकिन।